मेजर भाई कितना भया कहतरी की देह सुख सुखा रे भैली लोर पूरा गिराला से देह सुख सुखा रे भैली अब लोरा पूरा गिराला से काजरा भइल बा छिपी छिपा होए बोलो तरीका कहिए पियावा कि चीनी के चौभरल चाही तो पियल पर खट्टा हो लागे खाए के न करता हिबा होए बोलो कि गौआ नगरिया के अरे लोगबाई अब सलाह रे देता ये रानी गोलू रजवे से कोलना बिया होए बोलो हमरा जीत भैया के एगो चेला बाड़ो बलिया में सनी बाबू उनकर गीत बड़ा भी होली में बाजर है तो जखमी जी के हम फोन ना कइने कने के मत लिखी हम बाकी माने ले तो लिख देले बड़े चैतवा में प्योर भी रहिया कि दुआरा दलानी में न घर या पलानी में कि दुआरा दलानी में न घर या पलानी में हे रानी तो भातारा चैत में बोलावे खरिहानी में चैत में बोलावे खरिहानी में अरे जिंदगी में जो भोरे हुए जा जिंदगी में जो भोरे हुए जा दया भगवान भगवान के होई ठीक लगता भैया कि ना हाँ कह तरीका दे रे डायरी पर लिखे के टाइम लिखे कह तरीकी मखमल के से छोड़ी बेड चल भैया मखमल के से बेड छोड़ी चल भैया
खाली पढ़े में दिक्कत होता ना तो तारा के कबार के बिक देती कि मखमल के बे से जो छोड़ी चरपैया अरे भूइया चटैया बिछावनी रदैया भूइया चटैया बिछावनी रदैया तो जोन्ही की नवावेला आकाश आसमानी में अरे जोन्ही की नवावेला आकाश आसमानी में तब हतारा चोई तमें बोलावे खोल विपुल बाबा कि आज बुझा तक कि हमनी के बन्हाइल होके अब बन्हा मत मजा आवत होई कहेला कि घरावा में होई हो गरमिया कहेला कि घरावा में होई हो गरमिया कि कहेला कि घरावा में अरे होई हो गरमिया अल्ले में हवा गारा मजा खूबे हो जखमिया हवा गारा मजा खूबे हो जखमिया तो बोलू हो चुहानी नहीं अरे औरी मच्छरदानी में तो बोलू हो चुहानी नहीं औरी मच्छरदानी में तो भतरा चोई तमें बोलावे खरिहानी